जय जोहार संगवारी हो। तो संगवारी हो, आप मन के लिए डेली वियर के लिए मैं बेहतरीन कलेक्शन लेके आ चुके हूँ संगवारी हो। बहुत कम रेट में होने वाला है, तो जेन भी ला खरीदना है तुरंत जाके एसएमएस करहू मोला व्हाट्सएप में। तो देखो संगवारी हो, पहला डिजाइन ये आने वाला है, लाइट चार्ट में आने वाला है। लाइट चार्ट बोलथो ना, ओकर मन के लिए आने वाला है। देख सकत हो, ये लाइट पिंक में आने वाला है, लाइट ब्लू में आने वाला है, लाइट ग्रीन में आने वाला है, पिस्ता कलर में आने वाला है और एक आने वाला है ये पीला कलर में। तो चलो, पीला कलर ला आप मन के लिए खोल के दिखावत हव संगवारी हो, ताकि आप मन ला अच्छे से समझ आ जाही। संगवारी हो, देख सकत हो, खुले के बाद ये साड़ी कुछ ऐसे लगने वाला है। ये एकर पल्लू आने वाला है और ये पूरा एकर घेर बनने वाला है संगवारी हो। थोड़ा स्टाइलिश टाइप के डिजाइन दिए हुए देख सकत हो, बेहतरीन पीस है संगवारी हो। तो ऑर्डर बुक जल्दी से कर लू, काबर कि बहुत कम रेट में आने वाला है। जेन एकर ब्लाउज है, तेन ह कुछ ऐसे आने वाला है। ठीक। वन। हाँ। नेक्स्ट डिजाइन की बात करें संगवारी हो, तो मोर पास ये डिजाइन आने वाला है भूरा कलर में, हरा कलर में और पर्पल कलर में, भटा कलर में और एक है नीला कलर में संगवारी हो। तो चलो, एला खोल के दिखावत हूँ मैं यहाँ। और संगवारी हो, एक बात और, जेन एकर बॉर्डर आने वाला है ना, तेन ह साटन कपड़ा में आने वाला है। बहुत ज्यादा अच्छा क्वालिटी के ये साड़ी हरे, बहुत सॉफ्ट है संगवारी हो, पहने में एकदम अच्छा लुक आने वाला है। देख सकत हो, ये एकर पल्लू आने वाला है, मतलब कि पूरा साड़ी सेम टू सेम आने वाला है संगवारी हो। देख सकत हो, बेहतरीन दिखत है वीडियो में, तो अउ अच्छा लगत होही आप मन ला। जेन एकर ब्लाउज आने वाला है, तेन ह ऐसे कुछ प्लेन नीला कलर में आने वाला है। तो जेन भी ला पसंद आवत हो संगवारी हो, तेन तुरंत बुक करहू, काबर कि लिमिटेड ही स्टॉक बचे है। देख सकत हो, एक बार कलर देख लो, बेहतरीन बेहतरीन कलर है भाई। ये देखो, बात करें संगवारी हो, तो देख सकत हो, कुछ ऐसे डिजाइन में आने वाले हैं और येकर भी सेम टू सेम पट्टी है भाई। एकर क्वालिटी बहुत अच्छा है, तेकर नाम से मैं पूरा एकर ही दूसरा दूसरा डिजाइन ला लाया संगवारी हो। देख सकत हो, पीला कलर में आने वाला है भाई, ओकर बाद ये हरा कलर में आने वाला है, फिर नीला कलर में आने वाला है संगवारी, थोड़ा लाइट चार्ट है भाई, फिर आने वाला है पर्पल कलर में, भटा कलर में। देख सकत हो, चलो एकर डिजाइन ला खोल के दिखावत हूँ, तो अच्छे से समझ में आही संगवारी हो। बहुत जबरदस्त पीस हरे, पहने के बाद बहुत अच्छा लुक आने वाला है। देख सकत हो, जेन एकर पल्लू आने वाला है, तेन कुछ ऐसे आने वाला है। देखो, बेहतरीन पीस है संगवारी हो, तो जल्दी से ऑर्डर बुक कर लू, जेन भी ला पसंद आवत होही तेन मन ह। देखो, अच्छा लगत है, पहने के बाद बहुत अच्छा लगही। जेन एकर ब्लाउज आने वाला है, तेन ह कुछ ऐसे आने वाला है भाई। ठीक, डिजाइन की बात करें संगवारी हो, तो कुछ ऐसे डिजाइन में आने वाले हैं। देख सकत हो, पत्ती पत्ती डिजाइन में आने वाला है। सबसे पहला कलर ये लाइट पिंक में, फिर ब्लू में, फिर येलो में, फिर ये ग्रीन में आने वाला है। तो चलो, एकर ग्रीन कलर ला खोल के दिखावत हूँ आप मन ला। एकदम बेहतरीन पीस है संगवारी हो, तो जल्दी से ऑर्डर कर लू। जेन भी ला ये साड़ी ह पसंद आवत होही तेन मन ह। देखो, एक नंबर है, एकर क्वालिटी है, एकर पल्लू आने वाला है, ये कुछ ऐसे आने वाला है, रनिंग में है, बेहतरीन दिखही संगवारी हो पहने के बाद। बहुत खूबसूरत साड़ी है। तो जेन ला भी पसंद आही ना, तेन तुरंत से मैसेज करू, काबर कि लिमिटेड ही स्टॉक बचे हुए है। देखो, एकर ब्लाउज आने वाला है, एकदम अच्छा लगत है, कॉन्ट्रास्ट टाइप के लगही संगवारी हो, बहुत अच्छा है। तो एकर कलर ला एक बार फिर से देख लो संगवारी हो। देखो, एकर ब्लाउज इसने कलर में आने वाला है, एकर इसने में, एकर इसने में। संगवारी हो, तो देख सकत हो, एकदम बेहतरीन डिजाइन आने वाला है और बहुत कम प्राइस होने वाला है एकर। तो देखो, एमा पर्पल आने वाला है, रेड आने वाला है, ब्लू आने वाला है, ग्रीन आने वाला है और ये है वह ब्राउन, भूरा आने वाला है, ये भी भूरा संगवारी हो, ये रामा कलर और ये काला कलर। तो चलो, एकर काला कलर ला खोल के दिखावत हूँ। बेहतरीन पीस है संगवारी हो, इतना मुलायम है, आप मन सोचे नहीं हो। देख सकत हो संगवारी हो, पूरा साड़ी भर ऐसे फ्लावर आने वाले हवे, देख सकत हो। जेन एकर स्टोन लगे तेन ह बस इतना ही बस लगे पल्लू बस में, बाकी पूरा प्लेन आने वाला है साड़ी ह। देख सकत हो, शिमर के साथ आने वाले संगवारी हो, एकर क्वालिटी बहुत ज्यादा बेस्ट है। ऐसे कट वर्क आही पूरा साड़ी भर में, देख सकत हो, एकर क्वालिटी ना बहुत ज्यादा अच्छा है भाई। तो बहुत कम प्राइस में भी आने वाला है संगवारी हो। और जेन एकर ब्लाउज आने वाले है ना, तेन कुछ ऐसे आने वाला है, देख सकत हो। ये डबल फोल्ड होए है भाई, देखो, छोटे नहीं है, डबल फोल्ड के साथ से छोटे दिखत है। बहुत अच्छा संगवारी हो, लगाए के बाद ना ये कुछ ऐसे लगही, देखो बस। तो जेन भी ला पसंद आही संगवारी हो, तेन मन ह तुरंत से स्क्रीनशॉट मार के दिए हुए नंबर में मैसेज कर लू। देख लो एक बार,